संकल्पनानुसारेण देवं ग्रहगुणविशेषं शुभो मళ్ళీ వచ్చిన వారందరూ మళ్ళీ ఒకసారి గోత్రం మీ పేరు చెప్పుకోండి. పూర్వదేవం గ్రహవిశేషమస్యాం శుభో సంకల్పనాసానుఖాపరాంబికాభిదత్తం మహాకాళమహాలక్ష్మీ సరస్వతి త్రిగుణాత్మక దుర్గాపరాంబికాభిదత్తం శ్రీదుర్గాపరాంబికాస్వరూపిణి స్వగాత్రే గాయత్రమ కథం రక్షణార్థం అవధీరణ శ్రీకాళిదాభిదత్తం శ్రీస్తోత్రదానేన గాయత్రస్తోత్రపూర్వకా కుంకుమార్చనకృతం కరిష్యే తదాసః జ్ఞానం అమర్ నమస్కారం చేసుకోవాలి. జ్ఞానం అరహ ఓం హరాహ ముక్తాముక్తం భజనని రచం शातोदरी शांतिवती निराधारा निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निरुपलका नित्यमुक्ता निर्विकारा निष्कमज्जा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निरुपाधि निरीश्वरा निराकारा भगवती निर्गुणा निश्चिंता नित्रात्मिका सर्वतंत्र रूपा मनोन्मनी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी गुणप्रिया महारूपा महापूजा महापातकनाशिनी महामाया महासत्ता महाशक्ति महारथी महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी महारत्ना महामंत्रा महायंत्र महासना नमः रौद्रे नमः चंद्रामुखपरिवृताय नमः ज्येष्ठाय नमः इंदिराय नमः महामाराय नमः जगत्सृष्टिकारिण्ये नमः ब्रह्माण्डसंस्थानाय नमः कामिन्ये नमः कमलालयाय नमः कात्यायन्ये नमः कालाधिताय नमः कालसंहारकारिण्ये नमः योगनिष्ठाय नमः योगगम्याय नमः योगदेयाय नमः तपे नमः भूतमान्त्रे नमः भूतेश्वरे नमः भूतधारिण्ये नमः साधानादिमध्यरताय नमः शिलाधारिण्ये नमः मोहिताय नमः अंशुभवाय नमः शुक्राय नमः सूक्ष्माय नमः मात्राय नमः निराभासाय नमः निमग्नाय नमः निरसंकाशाय नमः नित्यानन्दाय नमः नित्याय नमः नन्दिन्ये नमः हराय नमः पराय नमः सर्वज्ञाताय नमः आनन्दाय नमः सत्याय नमः दुर्लभरूपिण्ये नमः सरस्वत्यै नमः सर्वदाय नमः सर्वभावितर्दायिन्ये नमः दीर्घाभ्रान्तिकाय नमो नमः ध्यानम् मुक्तादित्यमहे मनीरदमुच्चाय मुक्तश्रीक्षणैः युक्तामिन्द्रनिभक्तरत्नवक्तारवर्णाभ्युतां गायत्रीं वदन्नवयं कुशलशुं शुद्धं कृतं शङ्खं चक्रमतारं दर्शनस्थलं वदे योगदेवसहितास्मानं योगधर्माभिगोचराः योगवे प्रकृतिस्मरणे बालां ज्ञानं गायत्रीं तथा च श्री
गायत्रीपराम्बिकायै नमो नमः। ॐ पार्वतीनगतं पूजयामि आज्ञामि सुवासिन्नमनास्तं पूजयामि कमलाक्षिणं नेत्रे पूजयामि अम्बिकायै नमस्ते पूजयामि देवे नमः सर्वमङ्गलानि पूजयामि। यान्तितत्वात्मिकाये सिन्दम्बररूपयामि अन्नाकाशमुपयामि यं वायुकाकुम्भरूपयामि तं विष्णुं ఇంటికి పోయిగా సరిపోదా